जोहार, मैं सुशील लकड़ा रौरे मन का स्वागत करथो रौरे मन कर चैनल जोहार अंडमान में। रौरे मन जानल हुई कि दलित और छुआछूत कर खिलाफ केहर आवाज़ उठा रहा और संविधान कर किताब केहर निकला? डॉक्टर भीमराव अंबेडकर। लेकिन का रौरे मन जानल कि हमार आदिवासी लगिन केहर आवाज़ उठा रहा, केहर हमार लगिन लड़ रहा? तो इकर बारे में मैं फुल डिटेल वीडियो बनातो। वीडियो का अंत तक बना रहा और चैनल में नवा हा तो चैनल के सब्सक्राइब कर लेवा और घंटी के चिन्हा के टिप देवा। तो चला, आज हमें जानो हमार अगुआ केहर रहलक ई वीडियो में। तो चला, ई वीडियो के शुरू करो। आदिवासी समाज का प्रखंड नेता, संविधान सभा के सदस्य, झारखंड आंदोलन के विरोधा और 1928 ओलंपिक में भारत हॉकी टीम कर कप्तान, जे भारत ले पहला स्वर्ण पदक लानलक, एगो मल्टी टैलेंट पर्सन, जो राजनीति, पत्रकार, लेखक और ऑक्सफोर्ड विश्वविद्यालय का स्कॉलर रहलक, जेकर नाम है के जयपाल सिंह मुंडा मारट गुमके, जेकर मतलब है के महान नेता जयपाल सिंह मुंडा, भारतीय राजनीति में आदिवासियत कर अगुआ जयपाल सिंह मुंडा। घाटी सभ्यता कर वंशज है को उकर इतिहास बताते कि रोरे मन अधिकतर मन जो हिया बैठ है, बाहरे कर है का घुस बैठ है का, जेकर चलते हमार आदमी मन के अपन भूमि छोड़ के जंगल जाए पड़ला। वो आदिवासी मन के लोकतंत्र नहीं सिखाल जाते और सब आदिवासी मन के लोकतंत्र सिखा के नहीं सको, बल्कि रौर मन के ही लोकतंत्र सीखे खोई। आदिवासी इस दुनिया का सबसे लोकतांत्रिक आदमी मन है के जयपाल सिंह मुंडा संविधान सभा का सबसे जबरदस्त भाषण रहा 19 दिसंबर 1946 का। 20वीं सदी का शुरुआती दौर में जहां हिंदू उच्च जाति कर अगुआ गांधी, नेहरू रहा, मुस्लिम कर अगुआ मोहम्मद जिन्ना हुआ, कट्टर हिंदू कर नेता डॉक्टर हार्डवेयर और दलित हिंदू जाति कर नेता डॉक्टर अंबेडकर रहा, इकर संगे मार्क्सवादी और समाजवादी लोहिया जैसे नेता रहा, लेकिन वो परिया में भी हमार आदिवासी राजनीतिक नेता रहला, जेकर बारे में आधुनिक भारत कर राजनीतिक इतिहास में कोनो जिक्र नखी। गांधी, नेहरू, अंबेडकर, जिन्ना, हार्डवेयर, मार्क्सवादी, समाजवादी नेता मन कर सब कर नाव के आज भी सब बेस ले जानेन और चिन्हेन। हमार आदिवासी अगुआ केहर रहलक, आधुनिक राजनीति और इतिहास कर बारे में लिखल कोनो किताब में नहीं भेटल। 1946 से 1949 कर माझे संविधान सभा में इकलौता आदिवासी ले गुल करे वाला रहलक, जेकर गुल के सुने के ले ना 50 कर दशक में कोशिश करले और ना ही आज हमें करो थी। जयपाल सिंह मुंडा ऐसन राजनेता रहला जे आदिवासी कर पहचान, अधिकार और अबुआ दुसुम अबुआ राज, आदिवासी स्वशासन ले इंग्लैंड से लेके भारत तक, ग्राम सभा से लेके संविधान सभा तक, झारखंड का जंगल से लेके संसद तक संघर्ष करला। ऑक्सफोर्ड विश्वविद्यालय का शैक्षणिक परिसर हो या ओलंपिक खेल कर मैदान, वो हर ठिन अपन साहस, सूझबूझ और राजनीतिक कौशल के एक ऐसे मिसाल दिलक, जे आज आदिवासी समाज ले संघर्ष के बेमिसाल रूप है के। इतिहास बताते कि 1935 में इंडिया एक्ट लागू होए के भारतीय शासक वर्ग में कर हाथ में सत्ता आई जाए कर बाद में देश के सब सामाजिक समूह राजनीति में तेजी से बढ़ गया। गांधी, अंबेडकर, जिन्ना, हार्डवेयर, मार्क्सवादी, समाजवादी जम्मा नेता एक बटे रहला है, लेकिन आदिवासियत कर बारे में देश कर सब सामाजिक समूह और राजनीतिक कर विचार लगभग एके लेखन रहला। कोई के पिछड़ा हिंदू मानत रहे तो कोई के अविकसित आदिम समाज। निम्न वर्ग हिंदू के लेके लड़े वाला डॉक्टर अंबेडकर का विचार भी उमन से अलग नहीं रहला। आदिवासी समुदाय ब्रिटिश उपनिवेशकवाद के खिलाफ और अंग्रेजी हुकूमत से लड़े वाला पहला भारतीय रहला। जयपाल सिंह मुंडा कर बारे में बेसी जाने के लिए रौरेमन अश्विनी कुमार पंकज कर लिखल ई किताब के पढ़बा। इकर में रौरेमन के डिटेल में जाने करबा। किताब का नाम है के जयपाल सिंह मुंडा का जीवन और संघर्ष। लेखक है के अश्विनी कुमार पंकज और सबसे खास गोइठ है के ई किताब के लिखे वाला हमार आदिवासी लेखक है के। इकर प्रकाशक है के प्यारा केरकेट्टा फाउंडेशन। स्क्रीन में डिटेल आवथे, रोरे मन फोन करे पारल, ईमेल करे पारल, वेबसाइट में जाके देखे पारल। रोरे मन झारखंड में रहल तो रांची बरियातू में जाए के ई किताब के किने पारल। मुरुक बढ़ाए दिला दिखू मन के, बाहरे वाला मन के एक कदम बढ़ावा अपन आदिवासी मन के बढ़ाए के लगिन। बिरसा मुंडा कर शहीद होए कर 2 साल कर पाछे 1903 में वह जिला में जहां ब्रिटिश और दिखू राज कर खिलाफ उलगलान कर आइक नी नीज रहे, जयपाल सिंह मुंडा जन्म लाए। घर का नाम प्रमोद पहान, लोकप्रिय नाम मारट गोमके। बाप का नाम अमरू पहान, माय का नाम राधा मुनि, गोतर होरो अच्छा, गांव टकरा पहान टोली, खूटी, रांची, झारखंड। जन्म तिथि 3 जनवरी 1903। आठ भाई बहन रहले और दूसरा नंबर में रहला जयपाल सिंह मुंडा। पढ़ाई टकरा के प्राइमरी स्कूल से करला। उकर पाछे संत पॉल स्कूल में दाखिला होलक। उस समय में वहाँ कर प्रिंसिपल कैनन क्रॉसग्रेव रहला। जयपाल सिंह मुंडा पढ़े में तो हमेशा आगे ही रहत रहे, उसने ही खेल कूद और सब एक्टिविटी में भी सबसे आगे रहत रहे, जेकर चलते क्रॉसग्रेव के जयपाल मुरुक भाई गेलक। और जब रिटायर होला तो जयपाल के भी अपन संगे इंग्लैंड ले गेलक। इंग्लैंड में अगस्टिन कॉलेज में भर्ती करले और ओकर मकसद रहला पादरी बनाए कर। हुआ कर वार्डन जयपाल के पादरी कर पढ़ाई के रोक के नॉर्मल पढ़ाई ले संत कॉलेज ऑक्सफोर्ड भेज दिलक। संत कॉलेज ऑक्सफोर्ड से 1922 में मैट्रिक करलक। 1926 में फिलोसॉफी, पॉलिटिक्स व इकोनॉमिक्स पीपीई में बीए और हुआ से 1929 में इकोनॉमिक्स में प्रथम श्रेणी से एमए करलक। कॉलेज कर पढ़ाई कर दौरान 1924 में संत पॉल कॉलेज कर डेबिट सोसाइटी कर सचिव रहलक। 1925 में प्रेसिडेंट चुनल गेलक। कॉलेज कर फुटबॉल और हॉकी टीम कर पॉपुलर खिलाड़ी रहलक। 1924 से 1926 कर माझे ऑक्सफोर्ड यूनिवर्सिटी कर हॉकी टीम कर नेतृत्व करलक और वह समय ऑक्सफोर्ड कर ब्लू हॉकी खिलाड़ी होए कर सम्मान मिलक। तब ब्लू हॉकी कर खिताब जीते वाला पहला एशियाई खिलाड़ी रहलक जयपाल सिंह मुंडा। 1925 में Indian student hockey foundation England कर स्थापना कर रहे। 1927 में उकरे चयन भारतीय सिविल सर्विस आईसीएस ले होलक। जब आईसीएस कर पढ़ाई करत रहे, वह समय भारत के ब्रिटिश सरकार 1928 में होए वाला ओलंपिक में हॉकी खेले कर निर्णय लेगलाक। एंग्लो इंडियन और भारतीय आदमी मन के मिलाए के एगो हॉकी टीम बना ले। अब समस्या रहलक कप्तान कर। भारत में ब्रिटिश अधिकारी मन के इंग्लैंड कर चर्चित जयपाल सिंह मुंडा कर खबर रहलक और सरकार उके ओलंपिक हॉकी टीम कर कप्तान बनाए दिलक। जब कप्तान बने कर खबर इंग्लैंड पहुंचलक तो रंगभेद नजरिया रखे वाला मन के ई पसंद नहीं आलक। ओलंपिक खेले के लिए आईसीएस प्रभारी ठिन छुट्टी मांगे गिलक, साफ मना कर दिलक, छुट्टी नहीं मिली। आईसीएस करे का आहे या हॉकी खेले के आहे, मुरुक दुविधा स्थिति रहला ओकर सामने। मुरुक अर्जी करला कि ओलंपिक से घूरे कर पाछे डबल मेहनत करबू और कोर्स के पूरा करबू, लेकिन छुट्टी तो नहीं देले। अब जयपाल सिंह मुंडा आईसीएस के करियर के छोड़े कर फैसला करलक। आईसीएस और हॉकी दियो में से एगो के चुने के रहलक और कहला कि मोय अपन दिल कर सुनलोक, हॉकी तो मोर खून में आहे। भारत में हो सकेल गोटा दुनिया में अपन देश और खेल ले आईसीएस जैसन अपॉर्चुनिटी के छोड़क वाला एकमात्र भारत कर आदिवासी जयपाल सिंह मुंडा है। लेकिन भारत में देश ले आईसीएस के छोड़े कर श्रेय इतिहासकार मन सिर्फ सुभाष चंद्र बोस के देते हैं। 28 कर ओलंपिक में भारतीय हॉकी टीम शानदार प्रदर्शन कर रहा। पहला मैच ऑस्ट्रेलिया कर संगे 6-0 से जीत कर पहला शुरुआत करलक। दूसरा मैच बेल्जियम का संगे 9 गोल से हरालक, डेनमार्क के 5-0 से हरालक, स्विट्जरलैंड के 6-0 से और फाइनल में नेदरलैंड के संगे 3-0 से जीतले और ओलंपिक हॉकी कर गोल्ड जीते वर्ल्ड चैंपियन बन गेलक। एक गुलाम देश कर टीम आदिवासी जयपाल सिंह मुंडा कर अगुवाई में एक कारनामा करके देखालक, जेकर बारे में कहियो सोचखे नहीं पारला। पहला जो चैंपियनशिप रहेला, इतिहास कर पन्ना में लिखल जाए। कोनो भी चैंपियनशिप हो, ओलंपिक कर हो, चाहे क्रिकेट कर हो, चाहे हॉकी कर। फर्स्ट जब क्रिकेट में वर्ल्ड चैंपियन बन रहलक भारत, तो कपिल देव के गोटा दुनिया, पूरा देश याद करो थे। लेकिन कब जब जयपाल सिंह मुंडा हॉकी में फर्स्ट वर्ल्ड कप लेके अलग, तो का ओके याद करें? इतिहास में लिखल जाए, लेकिन हमार आदिवासी मन ही हमें नहीं जानल कि जयपाल सिंह मुंडा अपन कप्तानी में पहला बार हॉकी कर वर्ल्ड चैंपियनशिप लाइन रहा, वो भी पहला चैंपियनशिप, पहला खेल में, पहला शुरुआत कर वर्ल्ड चैंपियनशिप में। ई सब हमार आदिवासी मन के जाने के चाहिए। ई पहला ओलंपिक में शामिल भारतीय हॉकी टीम एकमात्र ऐसन टीम रहला जेगो एगो गोल नहीं खाए रहला। ई जयपाल सिंह मुंडा कर अनुभव, रणनीति कर कमाल रहला, जेके दुनिया पहली बार शानदार हॉकी देखलक। गुलाम देश जीत गेलक। समूचा भारत ई जीत ले खुश रहलक। शानदार जीत और इतिहास रचे वाला जयपाल सिंह मुंडा नस्ली भेदभाव कर चलते ओलंपिक में मिललक ई कामयाबी कर पाछे तुरते ही हॉकी के छोड़ देलक, जोन खेल ले आईसीएस के ठुकराए रहलक। आईसीएस और खेल दियो के छोड़े कर पाछे जयपाल सिंह मुंडा बेरोजगार हो गेलक। जल्दी ही उके पहला नौकरी मिलक। लंदन में 3 महीना का प्रमोशन कर पाछे भारत में स्थित कंपनी कर शाखा बर्मा ऑयल कंपनी कर मुख्य कार्यकारी बन के कलकत्ता चल अलग। गुलाम भारत में कोनो ब्रिटिश कंपनी में इतना बड़का उच्च पद में नौकरी पावे कला ई पहला भारतीय रहला। भारत में आते ही उके जाति भेदभाव देखे के मिललक, जेके देख के उके विरोध करे का तो मन करलक, लेकिन अपन जीविका के सोच के कटिक चुपे रह गेला। तेल ऑयल कंपनी में नौकरी करे के बेरा कलकत्ता कर बड़ बड़ सरकारी ऑफिसर मन से, धर्मा अध्यक्ष मन से, बिजनेसमैन, धनी परिवार, ब्रिटिश, एंग्लो इंडियन, फ्रेंच आदमी मन से उनकर जान परिचय रहलक। लेकिन दू ही जन से बेसी दोस्ती रहलक, जो उकर लाइफ के टर्निंग पॉइंट रहलक। एक तो रहलक पंकज गुप्ता, खेल कर दुनिया कर शौकीन, जेकर चलते जयपाल सिंह मुंडा के खेल कर दुनिया में घूरे के लगिन प्रेरित करलक। 1929 में जयपाल सिंह मुंडा मोहन बागान कोलकाता कर हॉकी टीम कर स्थापना करलक। बंगाल हॉकी एसोसिएशन कर सेक्रेटरी और इंडिया स्पोर्ट्स काउंसिलिंग कर सदस्य बनल रहलक। 4 नवंबर 1929 के एशियाटिक सोसाइटी ऑफ बंगाल भी उके अपन सदस्यता बनालक। दूसरा रहलक दिल्लू, जेकर चलते ओकर गोटा जिंदगी बदल गेलक। दिल्लू कर संगे उ छुट्टी मना के लिए उ दार्जिलिंग जात रहे, जहां ओकर मुलाकात होलक दिल्लू कर कजन सिस्टर तारा मजुमदार से। यह मुलाकात शादी में बदल गेलक। 15 जनवरी 1932 के दार्जिलिंग गिरजाघर में शादी होलक। शादी कर 1-2 साल कर बीतते बीतते जयपाल के फिर से आजीविका कर संकट का सामना करे पड़लक। सेल ऑयल कंपनी तारा कर चलते कॉन्ट्रैक्ट रिन्यूअल नहीं करला। जल्दी ही घाना, अफ्रीका में अचिमोता कॉलेज में उके वाणिज्य प्रधान अध्यापक कर नवा नौकरी मिल गलक। सब छुआ पुता लेके जयपाल सिंह मुंडा अफ्रीका चल गेलक। युगांडा में भी रहलक। यह माझे तारा दार्जिलिंग घुर गेलक। जयपाल के बिल्कुल भी बेस नहीं लगत रहे। यह माझे में जयपाल के रायपुर कर शिक्षा, स्वास्थ्य और भूमि सचिव गिरजा शंकर वाजपेयी के तार मिलक, जेकर में उके राजकुमार कॉलेज कर वाइस प्रिंसिपल कर पद कर नौकरी कर ऑफर रहलक। जयपाल सिंह मुंडा तुरंत ई ऑफर के एक्सेप्ट करके भारत घुर आलक। रायपुर का राजकुमार कॉलेज में बाड़ बाड़ घर दूरा कर राजा मन कर, अंग्रेज का अधिकारी मन कर छुआ मन पढ़त रहे। जयपाल सिंह मुंडा इंग्लिश, हिस्ट्री, इकोनॉमिक्स और पॉलिटिकल साइंस पढ़ाते रहे। अंग्रेज स्मिथ से कॉलेज कर प्रिंसिपल रहलक। सिंपल ग्रेजुएट रहलक, ओकर बाप कर चलते ई पोस्ट मिल रहलक। अक्सर स्मिथ जयपाल सिंह मुंडा कर क्लास जात रहे कि कैसन पढ़ल। एक दिन क्लास लेके एक बेरा कोनो गोइठ समझ नहीं आवेल और जयपाल सिंह मुंडा कर संगे ओकर विवाद हो जाए, जेकर चलते जयपाल सिंह मुंडा के कॉलेज छोड़े पड़ला। कॉलेज छोड़े कर पीछे सिर्फ स्मिथ कर ईगो नहीं रहलक, बल्कि नस्ली भेदभाव रहलक। कॉलेज कर मैनेजमेंट कमेटी कर प्रेसिडेंट सरगुजा महाराज भी एगो आदिवासी के वाइस प्रिंसिपल कर पोस्ट में देख नहीं सहलक और एकरे कारण शिक्षा कर क्षेत्र में लूट और भ्रष्टाचार रहलक, जेकर खिलाफ जयपाल सिंह मुंडा भारत सरकार के शिक्षा सचिव सर जॉन सर्जेंट के चिट्ठी लिख रहला। कुमार कॉलेज छोड़े कर पाछे बीकानेर स्टेट चल आला, जहाँ में ओके मंत्री का नवा नौकरी मिल गलक। तब कैलाश अक्षर, जो रतन नेहरू कर ससुर रहे, बीकानेर स्टेट का प्रधानमंत्री। यहाँ भी जयपाल सिंह मुंडा बेसी समय तक टिक नहीं पारलक। राज्य में भ्रष्टाचार तो आखिरी रहला। किसान और राइज के रियायत कर शोषण करे ले सब अधिकारी मन होड़ लगाए रहला। इसन आदमी मन कर संगे जयपाल सिंह मुंडा के कमाए मुश्किल रहला। करप्शन के खत्म तो नहीं कर सके, लेकिन भ्रष्टाचार कटिक रोके सकेल और इकर लगिन कटिक कोशिश भी करलक और सफल भी होलक। एकरे से प्रभावित होय के अंधा ताजी ओकर तनख्वाह के बढ़ालक और विदेश सचिव बना दिलक। सिंह मुंडा कर ई सफलता कर पाछे ढेर बगरा दुश्मन मन आखड़ा हो गया। पंजाब सरकार का प्रधानमंत्री सिकंदर हयात खान, सरदार के एम पनिकर ओकर खिलाफ रहला। बीकानेर राजा कर कान भर दिला। एकर से पहले कि जयपाल सिंह मुंडा के निकला थे, बीकानेर कर प्रधानमंत्री कैलाश हस्कर उके सलाह दिला कि ई नौकरी के छोड़ के कश्मीर चल जा, जहां महाराज हरि सिंह अपन बेटा कर्ण सिंह ले एगो बेस्ट टीचर का तलाश में आहे। जयपाल सिंह मुंडा ओकर गोइठ से सहमत होलक और कश्मीर चल गेलक। तारा के कश्मीर कर माहौल नहीं पोसालक और बीमार रहे के लगलक। तब जयपाल सिंह मुंडा कश्मीर के छोड़ दिलक और दुनिया में उ बेरा दूसरा विश्व युद्ध का माहौल बन जाए रहलक। कटिक जयपाल सिंह मुंडा कर राजनीतिक संघर्ष के बारे में जाने कर कोशिश करो। जब राजकुमार कॉलेज में रहे और उके लगे के लगला कि आप बेसी दिन यहाँ नहीं रहे पारो, तब एक चिट्ठी लिख रहे बिहार कांग्रेस कमेटी के अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद के। चिट्ठी में जयपाल सिंह मुंडा अपन परिचय दिलक। डॉक्टर राजेंद्र प्रसाद के शिक्षा का क्षेत्र में काम दिला कर इच्छा जाहिर कर रहे। जवाब मिलक, देखेंगे आपके लिए क्या कर सकते हैं। दिसंबर 1938 कर गोइठ के जब जयपाल सिंह मुंडा इंग्लैंड जाकर ठीक 20 साल कर बाद में रांची कर पहला यात्रा करला। इस सफर कर दौरान देखला कि हर जगह में आदिवासी संसाधन के लूटो थे, आदिवासी आदिमान कर संगे अन्याय होथे। रांची से कलकत्ता घुर के पहले से भी बड़का चिट्ठी लिखलक राजेंद्र बाबू के। ये चिट्ठी कर चलते आगे चल के भारतीय राजनीति में उकर ऐतिहासिक भागीदार बनने का कारण बनला। भारतीय राजनीति में एक ऐसे शख्सियत कर उदय होला, जो झारखंड आंदोलन के राजनीतिक मैदान में फुल बैक बनलक ही, देश कर करोड़ों आदिवासी कर सदियों कर आवाज के, उमन कर अधिकार कर सवाल, आदिवासियत कर पहचान कर औपनिवेशिक भारत का आदमी साहस कर संगे स्थापित करला। जयपाल सिंह मुंडा के राजनीतिक में कदम रखे कर पहले झारखंड में आदिवासी अधिकार कर सवाल ले 1912 में जे बार्थोलोमी एगो गठन बनालक, छोटा नागपुर उन्नति समाज। उकर पाछे और भी संगठन बनलक, जो अपन अपन ढंग से संघर्ष करत रहे। ऐसे संगठन में छोटा नागपुर उन्नति समाज के अलावा छोटा नागपुर कैथोलिक सभा, मुंडा सभा, खड़िया सभा, किसान सभा रहे। छोटा नागपुर उन्नति समाज इस सोप कर मूल और सबसे पुराना गठन रहे। 1928 में जब साइमन कमीशन रांची अलग, तो जुएल लकड़ा, थिदोर सुरेन, राय साहब, बंदीराम उरांव, पाल दयाल टाबले उरांव, प्यारा केरकट्टा आदि कर नेतृत्व में उन्नति समाज कर ओर से छोटा नागपुर अलगा प्रांत ले एगो समर पत्र देवल गेलक, जेके ब्रिटिश सरकार नामंजूर कर दिलक। 1931 में छोटा नागपुर उन्नति समाज कर नेता मन कर ऐसे मतभेद होला कि अलगा अलगा संगठन बन गेलक। 1935 में जब देश कर चुनाव होला, तो सब आदिवासी संगठन अपन अपन कैंडिडेट उतराला और सब हारला। ई हार कर बाद में आदिवासी नेता मन के फिर से एकजुट होए के लिए मजबूर हो गेल। 30 और 31 मई 1938 के सोप संगठन मिलाए के 2 दिन कर एकता सम्मेलन बुलाला। सोप एकजुट होई के एक नया संगठन आदिवासी सभा कर घोषणा करला। सम्मेलन कर अध्यक्षता थिदोर सुरेन कर रहे। आदिवासी सभा कर नवा और असली राजनीति पारी तो 1939 में शुरू होला, जब इकर अध्यक्षता और अगुवाई कर दायित्व जयपाल सिंह मुंडा लेगलक। 19 जनवरी के जयपाल सिंह मुंडा रांची पहुंचलक भारत के आदिवासी और झारखंड आंदोलन ले। ये एक ऐतिहासिक अवसर रहे। इकर से पहले देश में इतना बड़का आदिवासी रैली और जनसभा का आयोजन कहियो नहीं हो रहा। 30 जनवरी 1939 कर दिन गोटा रांची आदिवासी कर विशाल रैली। दूर दराज कर आदमी मन 4-5 दिन पहले से आदिवासी सभा भवन कर मैदान में डेरा डर रहे। बिहार और दिल्ली कर कांग्रेसी नेता और मीडिया भौचक्का हो गया। आदिवासी कर सभा आह्वान ले करीब 1 लाख से भी बगरा आदमी मन जयपाल सिंह मुंडा के सुने के आए रहा। इके केहो नहीं सोच रहा है। रांची कर commissioner, deputy commissioner, police superintendent परेशान रहे। जयपाल सिंह मुंडा आखिर का करे कोला है? आदिवासी जनता उके भरपूर सम्मान दिला और अपन माराट गोम के महान नेता मानला। जयपाल सिंह मुंडा अंग्रेजी कर संगे और भी विदेशी भाषा के जानत रहे और बहुत बेस ले गुठियाए भी पारत रहे, लेकिन अपन आदमी मन कर संगे हमेशा अपन मातृभाषा मुंडारी और नागपुरिया में गुठिया के लेकिन पसंद करत रहे। 12 अक्टूबर 1940 के आदिवासी सनातन सभा चारमा मुंडा कर अध्यक्षता में बैठक करके जयपाल सिंह मुंडा के आदिवासी मन कर नेतृत्व करे से बहराए कर घोषणा करलक और वह साल 1940 जयपाल सिंह मुंडा पटना में बिहार कर कांग्रेस अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद से मिल के बिहार बजट कर एक तिहाई खर्चा झारखंड ले करे कर, डिग्री कॉलेज खोले कर और आबादी कर हिसाब से शिक्षा और नौकरी में प्राथमिकता देवे कर भी मांग कर लग। आदिवासी मन हिंदुस्तान का सबसे पूर्ण और स्वयं निर्वाचित शासक है के। आदिवासी मन पहला फौजी वीर है के, जो उ ठाव के रहे के लायक बनाला जो इंसान कर पहुंच से बाहरे रहलक और उ मन सघन जंगल के चौरस मैदान बनाला। और जैसन जैसन घुसपैठ मन और आक्रमणकारी मन उमन कर इलाका में अपन दबदबा बनाए शुरू कर ले, तो उमन और भी विकट एरिया बटे बढ़ गए, जहाँ दिखू मन के पहुँचे कठिन ही नहीं, मुश्किल असंभव रहला। जयपाल सिंह मुंडा अपन देश ले आईसीएस के छोड़लक, रंग भेद कर कारण अपन फेवरेट खेल हॉकी के छोड़लक। ऐसे और कोई राजनेता कर जीवन में नी मिले। उकर लेखन ड्रीमर आदिवासी लेखक, पत्रकार, खिलाड़ी, राजनीतिक अगुआ भारत में क्यों दूसरा नहीं हो पाए और आज के दौर में तो भुलाए जावा ओसन भेटाए के मुश्किल है। झारखंड के झारखंड बनाए और आदिवासी मन के अपन अधिकार दिलाए में जयपाल सिंह मुंडा कर मुर्ग बड़का हाथ रहलक। वीडियो बेस्ट लगलक तो लाइक, शेयर, कमेंट कर दो और एखन तक सब्सक्राइब नहीं किया तो सब्सक्राइब कर दो। फिर से कोनो नवा इन्फॉर्मेटिव वीडियो कर संगे रौरे मन से भेंट करो। तब तक लेकिन धन्यवाद, जोहार।